जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के नंद कुमार, यूट्यूब चैनल बहुत बहुत स्वागत हे संगवारी हो। आज आप मन ला बांचे रहिस हे जे गणपति, ओला दिखा देथों, तो आज के ब्लॉग में आप मन ज्यादा से ज्यादा बने रहो। ये हरे मेन रोड संगवारी हो, मेन रोड में भी गणेश रखाय हे। वो दिन ब्लॉग बहुत लंबा हो गे रहिस हे, एकर कारण से एती ले नेक्स्ट ब्लॉग आप मन ला बना देथों। ये जाए वाला हे बेमेतरा, अभी ई तरफ से जो है कोड़िया जाही संगवारी, हमर गांव से 20 किलोमीटर दूर हे कोड़िया। अउ मेन रोड हे संगवारी हो, आप मन देख सकथो गाड़ी मन चलत हे। तो अब संगवारी हो, आप मन ला पहली गणेश दर्शन करा देथों। ये हरे चौक के संगवारी, जेवरा चौक के, जे मेर दइहाने तीर में तो पंडाल ला देख सकथो, एकदम अच्छा सजे हे संगवारी हो। आज के ब्लॉग में तो जो बचे रहिस हे गणपति ब्लॉग, ओला डालत हवों। आ चुके हों संगवारी मैं गणेश पंडाल में, अउ ये जगह लइका मन प्रसाद बांटत रहिस हे, एकदम सुंदर मस्त पेड़ पौधा के अच्छा उपयोग करे हने, लता मन के अच्छा जो डिजाइन हे अच्छा दे हवे, अउ साथ में गणपति जी महाराज बहुत सुग्घर लागत हे, धोती कपड़ा के साथ तैयार हे हमर गणपति जी महाराज, एकदम गजब। एक साथ तीन तीन ये हरे जेवरा के झंडा चौक में, अउ अभी झंडा चौक में आ चुके हों, जेमेर ए जगह संगवारी आप मन ला झंडा चौक दिखा देथों, एकर नामे झंडा चौक हे, ध्वजारोहण। साथ साथ जगह गणपति बहुत ही अच्छा लाइट डेकोरेशन मंच भी बने, अउ एती पूरा गणेश समिति वाला मन बैठे। गणपति बापा! भाई मन ला मैं पूछूं कैसे ये भाई मन जतना झन हे पूरा समिति वाले, अउ गणपति दर्शन करा देथों। लेकिन इस बार के थोड़ा कम रहिस हे, अउ बहुत मूर्ति तो जबरदस्त रखे संगवारी, मंच भले छोटे हो गे, लेकिन मूर्ति बहुत जबरदस्त हे। देख सकथो मूर्ति जबरदस्त हे, रंग बिरंगे मूर्ति आप मन ला देखे बर मिलही, गजब की मूर्ति जो है संगवारी। अगर आप मन ला बनवाना भी रही तो आप मन गाँव में बनथे, वो मूर्तिकार जो है गाँव के हरे, बहुत जबरदस्त मूर्ति बनाए हे। आप मन देख सकथो इतना सुंदर लगत हे, रंग बिरंगे मूर्ति बने हे। आप मन जरूर से जरूर संगवारी मूर्ति देखे बर। अब संगवारी हो, आप मन ला झंडा चौक के गणपति दर्शन करात हों। आप मन जम्मो झन देख सकथो, गणेश भगवान जो है, ये मूर्तिकार चुआराम सार्वे जी जो है मूर्तिकार बनाए हे, अउ बहुत ही जबरदस्त मूर्ति रचना जो दे हे। अउ आप मन ला भी बहुत जल्दी जल्दी ब्लॉग आप मन के बीच आते रही गणपति ठउर के, तो आप मन जम्मो झन मोर चैनल में बने रहो। संगवारी हो, मैं पहुंच चुके हों जेवरा के हनुमान मंदिर के पास, अउ वहुंचो गणपति रखाय हे, तो अभी जाबो गणपति देखे बर। ए हरे संगवारी हो महावीर मंदिर के पास, एकर ब्लॉग डला चुके हे अउ बहुत ही अच्छा लाइट डेकोरेशन हो हे, अच्छा लगत हे। अउ मंदिर ला आप मन देख सकथो, हनुमान जी के मंदिर। तो आओ आप मन हनुमान जी के दर्शन कर लो संगवारी हो। ये हरे हनुमान जी यहाँ महावीर के, तो जय बजरंग बली, जय महावीर जी। बहुत ही सुंदर संगवारी हो जेवरा के महावीर। और सामने में ही रखे हे गणेश जी महाराज राधा कृष्ण के रूप में, बहुत ही सुंदर जो है रखे हे मूर्ति। आप मन ला सबसे बेहतरीन मूर्ति राधा कृष्ण के अगर देखना है तो आप मन जल्द से जल्द आ सकथो जेवरा सिरसा में संगवारी हो। दो ठन राधा कृष्ण वाले मूर्ति रखाए हवे। जस्ट एक कनिक आगू गए संगवारी, हनुमान मंदिर के पीछे में अउ गणपति रखाय हे। ये भी गणपति जो है गांव के मूर्तिकार जो है वो बनाए हे, बहुत ही सुग्घर लगत हे। थोकिन पानी चालू हो गे रहिस संगवारी, एकर सेती सीधा मंच में आ गेंव। अउ आप मन देख सकथो मंच ला भी अच्छा सजा हे, अउ साथ ही साथ गणपति विसर्जन भी हमर गांव में जबरदस्त होने वाला हे। ओकर बाद संगवारी ये डहान ले देखत देखत हमन आ गेन शंकर चौक। ये जगह ला का तो कहिथे संगवारी, चौक के थोड़ा से नाम ला भुला गेंव। अउ ये जगह संगवारी हो आप मन देख सकथो, यहू मेर गणपति रखाय हे। तो ये जगह आप मन देख सकथो पानी थोड़ा छनकत हे, एकर कारण से संगवारी जल्दी जल्दी ब्लॉग बनात रहेंव, आप मन ला पूरा गणेश दर्शन दिखावत रहेंव। पानी गिरथे तो संगवारी मैं कुछु धर के नहीं आ रहेंव, लेकिन पानी गिरत रहिस, अब गणपति बप्पा मोला ऐसे फीगे बर तो नहीं दिस हे, मैं फीगे नहीं हों, उतना नहीं फीगे संगवारी, हल्का फुल्का छीटा छाटा होत रहिस, माने कि थोड़ा टपकत रहिस हे। ओकर बाद आ चुके रहेंव मैं जेवरा के, जे मेर साजा रोत के बहिनी हे, वो वाले गली में। ओकर बाद ये जगह भी अच्छा गणपति मढ़ाय हे, एकदम मस्त मंच सजाय हे, मंच के ऊपर रखे हे, बहुत जबरदस्त श्रृंगार होय। गणपति महाराज भी अच्छा दिखत हे, आप मन ला नजदीक से दिखा देथों। तो आओ देखथन नजदीक में जाके गणपति जी महाराज ला, बहुत ही सुग्घर लगत हे। अउ साइड में एक ठो का अउ देवता हे संगवारी हो, ओकर बारे में आप मन ला ब्लॉग आ जाही नवरात्रि के समय। अउ अभी आप मन देख सकथो गणपति महाराज जी के ब्लॉग हे, बहुत जबरदस्त गणपति महाराज हे। तो आप मन दर्शन करो, बताओ आप मन के कौन कौन गांव में गणपति रखे हो, कौन कौन रखथो, तेला जरूर कमेंट करके बताओ। ओकर बाद पहुंच चुके रहेन संगवारी सेक्टर 1, जेला कथे सेक्टर 1। तो ये हरे संगवारी जेवरा सिरसा के सेक्टर 1। तो सेक्टर भिलाई नो हरे संगवारी हो, ये हरे जेवरा सिरसा के सेक्टर 1। ये जगह भी भाई समिति वाले मन बहुत ही अच्छा लगकर जबरदस्त मूर्ति रखे रहिस हे अउ सजाए भी जबरदस्त रहिस हे। आप मन देख सकथो आगू पीछू ले एकदम सुंदर दिखत हे। गणपति महाराज जो है व्हाइट कुर्ता में पहिने हे अउ वीणा बजावत हे। इतना सुंदर गणपति, बहुत अच्छा लगे संगवारी हो। मंच भी जबरदस्त सजा हे। जबरदस्त मन सजा हे। तो आप मन देखो अउ बताओ कइसे लगत हे गणपति जी महाराज हा। ओकर बाद संगवारी हो थोड़े तीर के अउ गेन त ए मेर छोटे से गणेश रखे रहिसे, ए हरे आशीष विद्यालय के पास। तो यहू जगह गणेश पंडाल जो है बनाए हवे, बहुत ही अच्छा गणेश यहू जगह रखे, छोटे रूप में रखे, बहुत ही अच्छा लागत हे। ओकर बाद संगवारी हो आप मन अउ जाबो हमन हा जो गणेश पंडाल हे ओमे पहुंच गेन, जेमेर संगवारी हो सबसे लहरी म्यूजिक सेंटर वाले जो ब्लॉग हे वो जगह के हरे। अउ ये भाई मन मोर फैन हन कहत रही, तो बहुत बहुत thank you कथों अउ धन्यवाद देथों। अउ मोर मया दुलार बनाए रहू आप मन के सीजी कुमार बर। ये जगह संगवारी हो बहुत जबरदस्त बाबा भोलेनाथ के रूप में रखे। एक ब्लॉग अउ हे संगवारी, जेमे जौरा सिरसा में भोलेनाथ वाले गणपति रखे। यहू जगह बाबा भोलेनाथ के इतना सुंदर लगत हे मंच भी, अउ गणपति जी महाराज भी बहुत जबरदस्त लगत, जैसे बाबा भोलेनाथ बैठे हे। ओकर बाद आप मन देखो, बताबो कैसे लगिस आज के ब्लॉग। आज के ब्लॉग कैसे लगिस हे तेला जरूर बताहू। ए संगवारी छोटे से ब्लॉग हे आप मन के बीच, तो मया दुलार जब्बड़ बनाहू। अउ आप जम्मो झन ला मैं कहना चाहूँ गणपति चतुर्थी के आप मन ला बहुत बहुत बधाई। अउ अभी जो है संगवारी कुछ दिन बाद गणपति जी महाराज हमर मन के बीच ला छोड़ के विसर्जन होबर हे, ओकर बाद माँ दुर्गा ही यानी कि गणपति जी महाराज के माता जी यानी माँ दुर्गा भवानी। तो आप मन इंतजार में रहो अउ मोर ब्लॉग ला देखते रहो। लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जय गणराज।